बाबू कहाँ गेला है बाबू? मन ठीक ना लगैत है। ए हो, देख क्या हो तो मम्मी लगा बोला रहा है। अरे वो ऐसी कुछ बोली था तथी जी, बोलावित ना होता थू हमनी के। अरे देख क्या हो ना। अरे देखे कौची चाहिए, अभी तो वजह से अलिए ही है, अपना काम करे ना, उ तोरा ना बोलावित होतू। ना बेटवे बोला है ना पुतोहिए बोला है, कोई ना बोला है। का करूं? आगे मैया तबीयत ठीक ना लगी थे दामना। ए हो, एकदम कुहड़ी तो आवाज आवी थी, एक बार देख के आवा ना भाई, देखे में तोरा कहा जाओ। अरे लग रहा है कि कुहड़ रहे है वो। अरे उनका आदत है जी, जब हमनी दोनों के बतियाए तो सुना ना हथी तो उ कुहड़ना शुरू कर दे हथी। तू चुपचाप बैठल रह, हम आवा ही देख के। हाँ जा देखा गन, उ सही में ऐसे ही करी तो तू तोरा विश्वास ना हो पावा, जा से ना। हाँ चल चल के देखा। खोजित का हली मम्मी? हाँ खोजी थलियो। कौची होलो? अरे मन ठीक ना लगी था, अलवा नियत मन लगी था। कौची होलो, दे दर्द करी था? हाँ गोड़ हाथ सब माथा कंसा दुखाई से मन अलवा लायल हो तो खोजी थलियो। हम इनका कहली कि जाके देख के आओ तो रूमा में मम्मी के लगे बोला रहे है, तो ई कहती ना मम्मी तो ठीक ठाक एकदम सुतल हथी। तो एजे से ना गेलिए हल जी, ठीक है हल थी तो झूठो काई थलिए। तो 2 मिनट में एकर बीमारी आ गेलै। तब वो है दवाई लावेला खोजी थलियो कि कह दहु दवाइया ले ले आत। तो तू हमरा कहते हल, फोन करते हल दवाइया ला। कहा लियो हाल। तो रोज रोज तो कहा थी दवाई लावे लगी जी, तो कितना तोरा फोन कर करके कहिए कि दवाई ले लिया हूँ। तू खाली फरमाइश ला फोन करबा 76 बार की चीज ले ले है, ई चीज ले ले है, आ दवाई लावेला ना फोन करबा एको बार, तो तोर फरमाइश खाली पूरा होते आ माय के फरमाइश ना पूरा होते। ऐ फरमाइश करी थे कि दवाई लावेला कल के कोई शौक से दवाई मंगवावे है। रोज कुछ ना कुछ तो होल ही रहा। कुछ ना कुछ होई तो उम्र तो हो गेलै, बुढ़ारी वाला उम्र होले, तो कुछ ना कुछ ना कैसे होते? सबके शरीर या कैसे रहा है? तू अभी फरहर हो बुढ़ारिया में तो जानी था कि हमरा ना होती बीमारी जे। तो लाहूगन ना त जा लाहूगन। तो लेवे कर भाई, तो दवाइयो लावेला ई फोन ना करता थी, आ फरमाइश रहती तो 76 बार फोन करता थी, ई चीज ले ली है, ई चीज ले ली है। ठसनाई रहती तो ठूसेला 76 प्रकार के भोजन ला फोन करता थी कि आज बाहरे से चाउमीन ले लिया था, पास्ता ले लिया है। अब दवाई ला फोन एको बार ना हो गए, ओकरा ला रिचार्जे ना रहे सबके। बैल बता आदमी के। अच्छा ला दो दवाइया।